सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमरा खातिर सोना के सिक्का के बरोबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी और आप सबके बीच में लेकर आगिल बनी एक और बड़ा रिपोर्ट। जो बड़ा रिपोर्ट जुड़ल बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके हम बता दी भैया कि आज खेसारी लाल यादव के फिल्म जौन फिल्म के नाम बा दबंग सरकार रिलीज हो चुकल बा। वहीं हमनी के बात कर जाओ बॉलीवुड और साउथ के फिल्म जौन फिल्म के बेसब्री से पूरा इंडिया इंतजार करता है। जौन फिल्म के नाम रहे 2.0 वो भी कल रिलीज हो चुकल बा। एकर बीच में भैया रिपोर्ट लेकर आगे बनी आप सबके बीच कि आखिरकार बिहार में केकर फिल्म सबसे ज़्यादा चल रहा बा। आप सबके बता दी भैया कि पूरा इंडिया में 2.0 के बहुत ही तेजी लहर पकड़ ले बा और वो भैया एक दिन के वो कमाई बाटे 100 करोड़। जी भी आप सबके बता दें कि 2.0 के एक दिन की कमाई बा 100 करोड़ और वो लगभग 10,000 सिनेमा घरों में वो लागल बा। पूरा वर्ल्ड वाइड में भैया वो पूरा 10,000 सिनेमा घर में लागल बा। वहीं बात कर जाओ अपन दबंग स्टार खेसारी लाल यादव जी के जौन की 3 जगह भैया इनकर फिल्म रिलीज भइल बा। पहिलका बिहार, दूसरा झारखंड और तीसरा मुंबई। तो आप सबके हम बतावे ला बानी कि आखिरकार तीनों कितना सिनेमा घर में लागल बा। तो भैया आप सबके बता दी कि अभी फुल नहीं लेकिन 135 या 36 सिनेमा घर में ये फिल्म लागल बा। और आप सबके बता दी भैया कि बिहार में 2.0 के लहर ख़त्म कर दिले बाने खेसारी लाल यादव जी। जी भैया बिहार में हो गई बा पंगा, लेकिन पंगा में खेसारी लाल यादव जी आगा निकल चुकल बाने। आप सबके बता दी कि 2.0 भी बहुत सुपर हिट फिल्म बा जिनको ओकरो के देखे खातिर फैन बेसब्री से इंतजार करता ने। लेकिन खेसारी लाल यादव के फैन तो उनकर ही फिल्म के देवता माने रहन। आप सबके बता दी कि भोजपुरी के रजनीकांत यानी कि खेसारी लाल यादव जी के फिल्म के बहुत ही ज़्यादा बोलबाल आ रहा बा। आप सबके बता दी कि अभी तक कमीनी के स्पष्ट नहीं के भइल। कमीनी आज शाम के आप सबके बता दें कि एक दिन के दबंग स्टार कतना कमाइल बा। जय हिंद, जय भोजपुरी। फिर से मिले में एक ताज़ा खबर के साथ, तब तक बाय बाय।